सूरजपुर के ब्लॉक मुख्यालय भैयाथान के ग्राम स्टेडियम म समौली म आयोजन विकासखंड स्तरीय महिला खेल प्रतियोगिता के शुभारंभ होवत हे, जेमा मुख्य अतिथि भटगांव विधायक अउ संसदीय सचिव पारसनाथ राजवाड़े के उपस्थिति म खेल के आयोजन करे गइस अउ कन्याशाला के छात्रा मन स्वागत गीत ले अतिथि मन के मन ल मोह लिहिन। खेल प्रतियोगिता म 12 संकुल म हाई स्कूल के बालिका मन अलग-अलग खेल प्रतियोगिता म भाग लेहिन, जेमा कबड्डी, रस्साकसी, वॉलीबॉल, गोला फेंक, तवा फेंक, 200, 400 अउ 100 मीटर के खेल होवत हे। ब्लॉक के समस्त टीम ने भाग लिया है और इसमें वॉलीबॉल, कबड्डी, खो खो, रस्साकसी, टीम गेम का आयोजन हुआ है। इसमें सभी ब्लॉक स्तर के बच्चे यहाँ उपस्थित हैं। खेल का 200 मीटर, वैसे भी हमारे 200 मीटर दौड़ के लिए खेल आयोजन हमारे जनपद पंचायत भैयाथान खेल कल्याण सूरजपुर के तत्वावधान में रखा गया था। तो 30 तारीख को इस समौली स्टेडियम ग्राउंड में संपन्न कराया जा रहा है। हमारे विकास खंड से आठ सेक्टर बने हुए थे, उसमें से सभी संकुल के प्रभारी और यहाँ खेल प्रभारी के माध्यम से यहाँ उपस्थित कराया गया है। वाले जो पांच खेल शामिल हैं, कबड्डी हो गया, वॉलीबॉल हो गया, कबड्डी हो गया, इस टाइप का, और नौ जो है वो एकल, जिसमें एथलेटिक्स भी शामिल है। अभी बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।